थोड़ी गुजारिश क्योंकि पहली बार बेचारियों ने मैच कराया क्योंकि इन्हें जानकारी नहीं करते अपा ने पता था वजिए ढंग ਨਾਲ ਆਪਾਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਜਿਹੜਾ ਕਰਵਾਉਂਦੇ ਸੀ ਇਹਦਾ ਟੂਰਨਾਮੈਂਟ ਸਫਲ ਹੋ ਗਿਆ ਪਾਸੇ ਹਟ ਜਾਓ ਉਹ ਪਾਸੇ ਹਟ ਜਾਓ ਉਹਨੇ ਐ ਨਹੀਂ ਕਹਿਣਾ ਵੀ ਪਰਾਂ ਹਟ ਜਾਓ ਨਾ ਨਾਰਮ ਬਾਜ਼ਾ ਉਹਦਾ ਬਸ ਨਾਰਮ ਵੀ ਖਰਾਬ ਹੈਗਾ ਹਾਂ ਭਾਵੇਂ ਜਿੱਤ ਹਾਰਾ ਜਿਹੜੀ ਉਹ ਕਿਸਮਤ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਨੇ पर जिथे जिथे मैं टूरनामेंट मेरे अंडर इस ट्रैक्टर ने मैच जीते आ कोट गंगूराज की धरती से पहला आंडरू भी पहला स्थान है बहुत बाल 21,000 जीते आ फिर नोटबंदी भी और ट्रैक्टर ने कहूँगा उत्थे भी पहला नाम है सियाड़ लल्ला समराले को भी पहला बदूर चंडीगढ़ को भी पहला नाम ताजपुर दूसरा नाम है ओके फिर पहला और जलाल की गल 11,000 रुपया बाहर ट्रैक्टर ने जीत्या मेरे को बाहर जोड़े लाए ने 2,60,000 का सीजन हर ट्रैक्टर ने लाया मेरे वीरो तेरे सब रेंजर खड़ा देखा मेरी हाथ माड़ी जी लगती है सारी मारते सारे यारी हाँ भाई मारी देखो हाथ मारे मारी लगती है जिम्मे आप भूल करिए ट्रालिया का ट्रैक्टर समझ लिया पर 100 का बंदे ने इन्होंने साढ़े वीर ने पर जित हार आ जी किस्मत ही है ये समय दिया गल्लां ने कि मैच आखिर उन्हें जितना जिन्हें जित लिखी बिच लेख मैच उन्हें आखिर जितना जिन्हें जित लिखी बिच लेख पिछे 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 दर्शक बड़े ही भावने मैनू ट्रैक्टर देखने से खुशियां के मेले लगते हैं ट्रैक्टर के फलाटे वाले सब के दिलों में थकते हैं चेहरे लगते मसाला लगते सब वीरों के चेहरे लागी हर मसाला लगते हैं भावे मेरे वीडियो डेंजर 100 का डेंजर ये काम का हर ड्राइवर वीरों के हौसले बुलंद ने एक पासे मंत्री है नोटबंदी का और दूसरे पासे अपना देख रहे हैं मेरी नाम है सरपंच का बिल्कुल समराले नगर अपना मरीने वाली साइड में जाइए उधरले पासे पिंड में इस मुंडे का मैच बड़ा फासला दे दरमियान ਉੱਥੇ ਪਲਟੀ ਖਾ ਗਿਆ ਸੀਗਾ ਬੜੇ ਡੇਂਜਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਇਸ ਕਰਕੇ ਇਹਦੇ ਜਿਹੜੇ ਵਗਰਾਟ ਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖਣ ਦੇ ਵਿੱਚ ਅਜੀਬ ਜਿਹੇ ਲੱਗਦੇ ਨੇ ਜਦ ਇਹ ਟਰੈਕਟਰ ਲੈ ਕੇ ਮੁੰਡਾ ਆਇਆ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਟਰੈਕਟਰ ਜਿਹੜਾ ਭੂਕ ਵਾਲੀ ਟਰਾਲੀ ਤੇ ਚੱਲਦਾ ਹੋਣਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਬਈ ਖਾਂਦੇ ਪੀਂਦੇ ਘਰ ਦਾ ਮੁੰਡਾ ਵਧੀਆ ਸਾਫ ਕਪਾਲ ਦਾ ਅੱਜ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਤੌਰ ਤੇ ਨਾ ਆਇਆ ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੁੰਡੇ ਸਕਾਰਪੀਓ ਦੇ ਬਾਹਰ ਨਿਕਲਦਾ ਡਰਾਈਵਰ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦਾਗਾ ਪਰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਆ ਵੀ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਨਿੱਕੇ ਜਿਹੇ ਫੋਨ ਨੂੰ सुन के जोड़े विशेष तौर पर इतने पुजे इस तरह 26 तरीक धनुड़की की धरती से मेरे वीरो 31 क्विंटल के लिए मुकाबले जोड़े करवाए जाने 11,000 पहला प्राइज होगा कितने टूरनामेंट है कितने दूसरे मुकाबले ने उत्थे पहुंच गए साढ़े वीर 15 का है नहीं कोई गरीबा या सीटियां रखा नहीं कोई नहीं आता जरा कहते उंगली जगह मोटी घटानी मारना
ਸਮਾਨ ਹਜ਼ਾਰ ਦੇ ਵਸੂਲੀ ਦੇ ਭਾਰਤ ਇੱਥੇ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਹੋਏ ਨੇ ਡਾਕਟਰ ਵੀ ਚੱਲਦੇ ਆ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੀ ਮਿਹਰ ਹੋਈ ਆ ਆਪਣੇ ਦਰਮਿਆਨ ਆ ਇੱਕ ਹੋਰ ਮੁੰਡਾ ਨੇ ਉਹ ਸਾਡੇ ਵੀਰਾਂ ਨੇ YouTube ਤੇ ਪਾਈ ਹੋਈ ਆ ਇੰਡੋ ਫਾਰਮ ਇੰਡੋ ਸਟੈਂਡ ਕਰਕੇ ਕੱਢ ਸਕਦੇ ਹੋ ਪ੍ਰੀਤ ਇੰਡੋ ਫਾਰਮ ਨਹੀਂ ਹੋਗਾ ਤੇ ਮੁਕਾਬਲਾ ਉਹ ਖੇਡ ਕੇ ਬਚਾਉਂਦਾ ਹੈ ਕੋਲਰ ਦਾ ਪੁਜਾਰੀ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਦਾ ਬਣਾ ਦੋ ਖੇਡ ਕੇ ਜਦੋਂ ਮਾਰ ਕੇ ਖਲੋ ऐसा कबड्डी वाले ने कहा जे भाग जाता सी इतना हो जाता दो दिन मैं आया सी प्यारी वाल दिया से बांधे जाना